ए जी, सुन ना, चल ना थोड़ा नाच के दिखा दे। नाच के दिखा? कइसे आन तान गोठियाथस बिहान बिहान ले? ले ना जी, बहुत दिन होगे तोला नाचत देखे। ले ना थोड़किन नाच ना। अभी कइसे नाचहूँ यार, तहूँ कइसे उटपुटांग गोठियाथस। आखिरी बार तोला कब नाचत देखे रहेंव जानथस? जब ते बारात लाए रहे, दूल्हा राजा बने रहे, कइसे बेंदरा कस कूद कूद के नाचत रहेस। हाँ, अभी सोचथंव ना त शरम लागथे। वाह, ओमा काय शरम? अपन शादी म इंसान नी नाचही का? ले ना जी, ले ना, थोकन नाच ना। वाह, बिना गाना बजाना के कइसे नाचहूँ यार? त ले ना, मैं गा देथंव। तहूँ नाचबे? हाँ। कइसे फनफनावत हस ओ बिहान बिहान ले? मोला ना बहुत ज्यादा गुस्सा आवत हे। काबर? मैं ना फुलेश्वरी अउ बगलू भैया ला खुश देखथंव त मोर अपने आप खून खौल जथे। ओ मन खुश हे त तोर काबर खून खौलत हे? यहाँ हमन दिन रात झगड़ा लड़ाई होवत हन अउ वहाँ हमर पड़ोसी मन खुशी खुशी जिंदगी जियत हे, ये मैं नहीं देख सकंव। अजीब बात करथस ओ, हमन लड़ाई झगड़ा होथन, वो तो हमर दिक्कत आय ना। जइसे हमन हमेशा लड़ाई झगड़ा होथन अउ हमेशा दुखी रथन, तैं भी कुछ करके ओखर बीच झगड़ा लगवा। पागल वागल हो गे हस का? मैं काबर उखर बीच में झगड़ा लगवाहूँ? तैं ओखर बीच में झगड़ा लगवा, नहीं तो मैं मायके चल देहूँ हमेशा के लिए। तहीं कुछ आइडिया बता। त सुन। अउ भाई बगलू, का चलत हे? कुछु नहीं यार, तैं सुना। सेंद्री में ना एक ठो मेंटल हॉस्पिटल हे, वहाँ एक बार दिखा ले। वाह, मैं काबर पागलखाना जाऊँ? अपने अपन हाँसत हस त सोचेंव दिमाग कहूँ चल तो नहीं दे हे तोर। मोर दिमाग नहीं चले हे, मैं हा एखर सेती हाँसत हंव। मैं क्या मस्त आज्ञाकारी बीवी पाए हंव मैं हा। आज्ञाकारी? कइसे? अरे, मोर हर एक बात ला मानथे, मोर एको बात ला नहीं काटे। रात को 2 बजे ओला चाय बनाए ला कहिथंव त तुरंत ला के देथे, ओहू बिना शिकायत के। वाह। मैं हा घर म एक गिलास पानी ला डूम के नहीं पियंव, ऑर्डर मारथंव, "रूपा, पानी लेके आ।" तत्काल भागत लेके आथे। वाह, बढ़िया हे। वइसे मोर इहाँ के ह तो हर काम ल करथे, पर ना रात बिकाल के नींद ल खराब नहीं करंव, इसे कथे। तेकर सेती मैं रात बिकाल के कोनो काम नहीं जाऊँगा। का जोरू के गुलाम आदमी हस? अरे, बीवी मन ला हमेशा दबा के रखना चाहिए। बीवी मन के हिम्मत नहीं होना चाहिए पति मन ला कोनो काम से मना कर सके। बीवी मन ला पति के सेवा करे बर बनाए गए हे, जाने? ले भाई, चलत हंव, लेकिन बाकी जेन मैं कहे तेन ला ध्यान रखबे। फुलेश्वरी, ए फुलेश्वरी। काय जी, काबर चिल्लावत हस? मोला पियास लगत हे, एक गिलास पानी लेके आ। ओ दे तो तोर पाछू में रखाए हे जी, पी ले ना। नहीं, ये बहुत पहिली के पानी रखा हे, मोला ताजा पानी चाहिए। गंजी ले तुरंत डूम के लाके दे। अरे, अभी एक कनिक पहिली तो लान के दिए रहेंव ये पानी ला, त कइसे बहुत पहिली के पानी होगे? अउ वइसे भी पानी खराब नहीं होवय। मोला सिखावत हस? अरे, पत्नी ला पति के हर बात मानना चाहिए। पत्नी मन ला पति के सेवा करे बर बनाए गए हे। अच्छा, अउ पति मन ला काबर बनाए गए हे? बइठ के राजा सही आर्डर फरमाए बर बनाए गए हे का? मजा आ गे, झगड़ा लग गे। जाके रूपा ल बुला के लेके आथंव, दुनों कोई कर झगड़ा ल देख के मजा लेबो। रूपा, ए रूपा। का होगे? तोर आइडिया सफल होगे, दुनों कोई कुकुर बिलई कस लड़त हे। हाँ, सही म? हाँ, चल त खुद चल के देख ले। चल। बिक्कट दिन होगे टाकीज म पिक्चर नहीं देखेन, चली का देखे? आजकल टाकीज में कहाँ अच्छा पिक्चर लगथे जी, तेखर ले अच्छा तो मोबाइल में एडीएम से देख लेथन। सही कहत हस। इमन तो हाथ म हाथ जोर के हाँसत गावत हे, तैं तो झगड़ा होवत हे कहत रहे। ईमान से यार, मैं अभीच्चे इंखर बीच म झगड़ा लगा गए रहेंव। एमन झगड़त घलोक रहिसे, फेर पता नहीं कइसे एक के एक होगे। तोर से कुछ नहीं होने वाला, अब मोही ल कुछ करे ल परही। फुलेश्वरी, का करत हस वो? आई रूपा, आ बइठ। ए दे तो चाउर निमारत रहेंव। अउ का साग बनाए हस वो? मैं हा लाल भाजी बनाए रहेंव। तैं का साग बनाए रहे? मैं आलू के चटनी बनाए रहेंव। बने हे। बगलू भैया कहाँ हे? ओमन हा अभीच्चे तो निकलिस हे कोन कती। अच्छा ठीक, हमर इहाँ के ह बतात रहिस हे, वो पारा म बगलू भैया ला भेंटे हंव, कोनो औरत करा गोठियात रहिन हे। अच्छा। कले के बात ए, बगलू भैया एक झन औरत ला बइठार के साइकिल म कती बर जावत रहिस हे, एही मन बताइन। फुलेश्वरी, एक बात बता, तोला गुस्सा नहीं लगे वो? का बात के गुस्सा? भैया अइसे औरत मन करा गोठियात रथे। तो ओमा का गुस्सा के बात हे? संगी साथी तो सबके रथे। हमर इहाँ के ला मैं कोनो करा गोठियान तक नहीं दंव। जमाना कतका खराब हे, जाने? हमर पति मन तो सीधा हे, लेकिन औरत मन तो बहला फुसला सकत हे ना। आदमी मन घलो काला बताबे दई। ले चलत हंव, संझा खाना के तैयारी करना हे। हाँ। ए जी, एती आ तो। का होगे? तैं कोन औरत मन करा लपर लपर मारत रहिथस? का मतलब? का मतलब का? कोन औरत मन ला तैं साइकिल में घुमावत रहिथस? ए, तमीज से बात कर। अच्छा, मैं सच्चाई बोल दे हंव, त तमीज से बात कर। मैं तो जानते रहेंव कि तैं एक नंबर के आशिकबाज होबे। आज तोर सच्चाई आगे ना आगू म। मजा आगे, जाके हमर इहाँ के ला बला के ए झगरा के आनंद लेथंव। अरे सुनथस का? हाँ, का होगे? झगरा लग गे, मैं लगा देंव दूनों के बीच म। हाँ। हाँ, चल जल्दी मजा लेबो। अरे वाह, चल, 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 चल। ए जी, आज का साग बनाओं? कुछु बना दे, खा लूहूँ। नहीं जी, तोर पसंद के साग बनाहूँ मैं हा। अरे कुछु बना दे ना वो, प्यार से बनाबे, सब खा लूहूँ। सच्ची? एकदम। इमन तो रोमांटिक मूड में हे। अरे यार, जब मैं रहेंव तो झगरा लग गे रहिसे, पता नहीं मन फिर कइसे एक के एक होगे। हमर लगाए आगी लगत काबर नहीं हे? चल सीधा खोज खबर लेके आबो, तब पता चलही। का बगलू? का फुलेश्वरी, भारी मया फूटत हे फुलेश्वरी। नहीं, ऐसे कोई बात नहीं है। वो तो साफ नजर आवत हे। तुहरे बने हे वो, एक दूसर ला भारी मया करथा। तुमन के कभू लड़ाई झगड़ा काबर नहीं होय? होथे, हमरो झगरा होथे। कब होथे? अत्ता तो लगाए के कोशिश करथन, फेर तुमन एक के एक हो जाथा। का मतलब? एखर मतलब हे, अभी तुंहर झगरा के आवाज सुन के आए रहेन, इहाँ आके देखथन त तुंहर तो अलगे बात चलत हे। होवत रहेन रूपा हमन झगरा, फेर हमन के एक ठन ट्रिक हे, जेखर ले हमर झगरा आगू नहीं बढ़य, अउ हमन एक के एक हो जाथन। का ट्रिक? अब देख, अभी हमन झगड़त रहेन अउ दूनों झन मुंह फुला के रिसा गे रहेन, लेकिन हमन मुक्का नइ बइठे रहेन। मतलब? मतलब ये कि ए जी, मैं ज्यादा गुस्सा हो गे रहेंव, मोला माफ कर दो ना। नहीं, नहीं, मैं ज्यादा गुस्सा हो गे रहेंव, त मोला माफ कर दे। नहीं जी, मैं गलती करे हंव, मोला माफ कर दो। नहीं, नहीं, गलती मैं करे हंव, मोला माफ कर दे। ए जी, आज का साग बनाओं? ऐसे। हाँ, ऐसे। एमन तो बड़ समझदार निकलिन। मैं तो कहिते रहेंव, आगी झन लगा, तहीं नी माने। अरे, एक ठो कहना तको हवय गा कि झुकते वही हैं जिनमें जान होती है, और अकड़ के रहना तो मुर्दों की पहचान होती है। अउ हाथ जोड़ के माफी मांग ले से कोई छोटे बड़े नहीं होवय। एक परिवार मा साथ मिलजुल के समझदारी के साथ रहना चाहिए। अगले बार अउ कोनो ट्रिक आजमाबो। चल अभी। डोकरा के दे।